अरे शरीर दुखी तबा मासिक धर्म लाचारी लाचारी मासिक धर्म लाचारी। अभी कहा तारन कि हम नाल बजौनी हो तो तू नाल बजाई हो। ए भाई तू चौप पर चढ़बा तो हम चौप पर थोड़े चढ़े। तू नाल बजेबा तो हम नाल बजाए। तारा जवन मन करे तवन कर, हम तारा के मना करे ना जाए। अच्छा तू सब साज बजा ले तेरा बाबा, नालो बजा ले लो, झालो बजा ले लो, हुरको बजा ले लो, बेंजुओ बजा ले लो। पैरों में पीरा अरे शरीर दुखी तबा मासिक धर्म लाचारी लाचारी मासिक धर्म लाचारी। नचनिया तो खिसिया गल भी है भाई हमरा पर। काहे खिसियाइल बारू? ई तो खिसिया के ताकत ये बाबा कि दूसा सान दुरा अरे दासा करतबा कि दूसा सान दुरा दुर्योधन ललकारी तो अब रखो गोबर धन धारी। अरे बाबू एगो बात ही हमरा के कहूँ कि गायन वादन प्लस नृत्य को संगीत कहते हैं। बाबा रवा ये बात के हम काटत नहीं। अगर रवा एकरा का यूट्यूब से अलग किताब में से दिखा दे 5000 रुपया इनाम रवा कभी दे ना देने तो बाभन का बचाना। हमार चैलेंज भाई यूट्यूब पर फेक न्यूज बनेला भैया। यूट्यूब पर का न्यूज सब सच थोड़े होला। 80% यूट्यूब का न्यूज झूठ होला। यूट्यूब से छोड़ के किताब में सरवा दिखाई। गायन वादन प्लस नृत्य को संगीत कहते हैं। किताब में सरवा पढ़वा दे 5000 इनाम हम अपना बगली से वहीं देब। गलती बात मत कहियो, गलती बात बोल दे लो। बोलबो उनका के खिसिया जाए हैं तो फिर खराब हो जाए। अभी हमारे से प्रश्न कौन के समुद्र मंथन में 14 गो रतन निकलल। 14 गो रतन का नाम रहे बाबा है लिख के धोइल भी पाना पर। पहिल का रतन हलाहल 20, दूसर का घोड़ा, तीसर का एरावत हाथी, चौथ का कौस्तुभ मणि, पांचवा कामधेनु गाय, छठा परिजात, सातवा देवी लक्ष्मी, आठवा अप्सरा, नौवा कल्प वृक्ष, 10वां और वरुणी देवी। 10 को बता देनी और 4 गो रवा बता दे खारो। गलती नानू कहनी है। अब जन प्रसंग गवन तो दीपावली के दिन लक्ष्मी पूजा के दिन गावल जाए। जौन प्रसंग गवन लक्ष्मी जी के उत्पत्ति गावत रहवन। लक्ष्मी पूजा के दिन का प्रसंग हो। एगो लड़की के सोहर मंगल में हम निकाल बानी तो लड़की का है ई शक्ति है। तो एगो शक्ति के उत्पत्ति रवा के हम सुनावता नहीं। खाली इतने बताई कि जौन प्रसंग हम गावता नहीं तो कौना किताब से बा। एक गावे के खाली बता देवे कहो कि कौना किताब से ही प्रसंग हो ना। हेलो सब हेने बहे फट धरो। हमरा के कहता रहे कि तू दूध पियत तो का कही तारा खाने हम पाउच पी के अपन आवाज खराब कर ली।
ये दूध थोड़े पिए ले, ये तो हमें महुआ मीठा मारे वाला, इनका दूध निमन लगी। कहता रहे कि कदू बिट्टू तिवारी पकौड़ी के दुकान खोल रहा, ठीक बात कहले हैं भैया, हम गरीब आदमी हैं, हम कोनो प्रधानमंत्री के लड़का ना है। पकौड़ी के हम दुकान खोल रही पलानी में, वही पर रेस्टोरेंट लिख के बोर्ड लगवले रही। अब कहीं कहीं से बाहर से जो लोग आवे, लॉकडाउन में रात के पुलिस चेक न करे, बाहरी लोग आवे कहे कि बाबा रहे के ठहरे के जुगाड़, कहीं कि बा यही में ठहर जाए, खटिया बा सुत जाए, 2 रुपया 4 रुपया 5 रुपया खटिया का भाड़ा मिले। कहे लोग कि अकेले तो ना रहो, तब हम कहने कि भाई का करी, लॉकडाउन में इहो बैठले न रहे। कहने कि अभिषेक बाबा मान लो कि गौनाई तो चलते नहीं खे, लेकिन एगो भगवान पूंजी देले बाड़े न, इहे लेके चलो, हमरा लगे ढेर गहकी होता। अरे धन है ये बाबा, तू तो खिसबे सच को देलो, खिसबे सच को देलो। 2 अक्षर सीख लिया संतन को दुख दिया, 2 अक्षर सीख लिया संतन को दुख दिया, अतने में गच बिया करे छल छल रे, आ संगही के सखिया पानी के कहे जल रे। तेर भर खेसारी लेके चलली घोलसारी, मारो पर तलफल धई रही। हमरा विजेंद्र बाबा एगो खिस्सा कहिले कि कहां धरी छीतनी कहां धरी साग रे, कहां धरी छीतनी या कहां धरी साग रे, आ कदे सैया मरले मोटक की त लौटल हिनकर भाग रे। प्रसंग तू गावत रह, आई कौना बैरागी बाबा के चेला हम का के आज ले देखनी नहीं बा, एक दिन उनकर दर्शन करा देबो, ठीक बा करा दी। बाबा के दर्शन एक दिन करा दो, एक दिन बाबा तू अपनो दर्शन करा दो हमरा के, बड़ी हम व्याकुल बानी बा। 5 मिनट शांति बना के जोन प्रसंग आवतनी एकरा के 5 मिनट सुन ली, तब रवा सबके लयदारी सुनाई। आ बेवफाई गीत के तरह होला, बेवफाई एकरा बादला में सुनाई, आ सोहर गाई जकरता मलकार के परिवार लोग खातिर। भगवान जारी गिरबर धारी देखावा मत सारी गिरबर धारी, चलिया मसकी गईली, चलिया मसकी गईली, चलिया मसकी गईली, चलिया मसकी गईली, अंगूरी दुखैली हाय राम, अंगूरी दुखैली रे चलिया फाटा सारी गिरबर धारी। धन है बड़ा लयदारी परिवार है बाबा, आज तो हमने के बुझाता गरीबी भाग जाए। अच्छा एगो कतना खराब यहाँ का काम कहने है, कतना गलती यहाँ का कहने है राजा भैया। अब पेट में गमछा ठोस के आ भाव करत रहा है कि इनका पेट में लइका बा, आ दर्द में कतना कराहत रहा। अच्छा बताई बाबा, जब रवा दर्दे बा अतना, जब लइका से दर्द बा तो हम माना रवा के बार बार करी ले, तब रवा दर्द सहे के क्षमता रखी तब वो काम करी। रवा से दर्द बर्दाश्त होते नहीं खे, देखी एक रवा विचार करी। रवा भाई है ऐसे कहता, रोको बबुआ, देखी जी कोरोना के बीमारी जो भाई रहल बाबा, हमरा कहवन के हमका पकौड़ी के दुकान कैले रहे। सबसे बेसी दुख केहू के रहे न तो गौनिहार लोग के रहे, ब्यास लोग के रहे। ठीक है कहूँ, कोरोना में आज तो खाड़े 500 रवा सब छीट देता नहीं, न तो केहू 2 के सिक्का ना देख देत रहल, केहू 2 टकिया देखावत रहल, हमने के 2-10 टकिया देखला तो 6-6 महीना हो गए रहे। अच्छा एगो बात हमरा नहीं बुझात भैया, सरकार कहतिया मुंह पर मास्क लगावो ना तो कोरोना ढुक जाए, यही ला मास्क लगावे कहतिया, छेद बा ढुक जाए। अच्छा जब कोरोनावा का ढुक कहीं के होई तो इहे 2 छेद बा। अच्छा खाली मुंह में ना कवे छेद बा, जब पसीना होला तो शरीर के रोवा रोवा खुल जाला, रोवा रोवा छेदे हो, कान बा आँख बा। बाकी कोरोना का अगर छेद में ढुके के होई नु सबसे बेसी है नाचा तरी से कनी में ढुक। पूछी का है
काहे काहे कि हमने का तो अपन देख लेब सब जैसे अभिषेक बाबा बानी बैठ गइल बानी अभिषेक बाबा बानी तो यहाँ का बैठ गइल बानी कोरोना ना ढूकी इनका तो एक ही नो बा सबसे बेसी तो ए देह में बिहार छेद बारिश तबो कोरोना नहीं ढूका जिला मुजफ्फरपुर जिला के हो गइल शहर छपरहिया ठाट के तरह होला ए परवा ध्यान दी सारण कमिश्नरी के धरती है छपरा सिवान गोपालगंज तो छपरा जिला के ठाट के शहर तनी अलगा किस्म के होला हरा हमने के जब सारण के माटी के शहर होला तो तनी दूसरा ढंग के हो जाला एगो रंग बदल जाला बबुआ जी धन अरे कौशल्या रानी धन अरे के कैया रानी है लालना ए लालना धन रे आवा धावा के अरे भागो तो जहवा बबुआ जन्म मिले है तो रउआ लोग घाटा में पड़ जाए चल रहे बबुआ आओ चल चल माल वहां बत हेजा का गोरले बड़ो सखी लगावे का बबुआ कि आए हाँ सफारी चढ़ल बबुआ के मम्मी आवेली हेमंत भैया में बबुआ के मम्मियों के नेग होला मम्मियों के नेग होला नु तो आए हाय कॉफी लगा अगर आवाज सुनत नहीं तो जाए कॉफी बना दी बबुआ के मम्मी तो सुत गल हो खब नु मम्मी के बदले में पापा जी बानी न जाएगा बब टाइम में पापा जी बानी